भैया ना, महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना, संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी में बसे जिनगानी, बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर, संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना, महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना। जय हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की। सुंदर माता पार्वती, माता सती कहे लग गे, महाराज जाके दर्शन दे दो, कहिथे तो भगवान भोलेनाथ माया करे लग गे गा। एक दिन के बाद राजा रानी अपन कक्ष में विश्राम करत रहय, शयन करे रहय, अउ शयन करे हे त तो राजा अउ रानी गहरा नींद में पहुंचे लग गे। अउ नींद पर जाथे त अब्बड़ नाक बाजथे, अउ छोकरा मन के नाक ह झन पूछ ददा, माता राम मन सुते ल नइ सके, कइसे नइ सुते ल सके? ओकर नाक बाजे के मारे नींद परत हे कि। हाँ। ओकर नाक में पोनी ल गोंद तो रे, अइसे कहत रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। नाक में पोनी ल गोंद देबे त कतका हाले सांस ली। बड़ा विचित्र हे ना, अइसे नाक बाजही, हाईवा रोड बरोबर, घटररा, भरा, घटररा, भरा। हमर छोकरा मन के नाक, अरे, अउ तुमन झन हाँसो, तुहर मन के डबल पॉइंट। माता राम मन के दू किसम के बात हम सुने हन, तेला बतात हन। पहिली नंबर के एकदम बारीक, एकदम संगीन, कइसे करथे? सिनपिटिक, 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 सिनपिटिक। पहिली नंबर के एकदम बारीक, अउ दूसरा नंबर के अउ एकदम बारीक, वहाँ फूली, नथली, झूल, छेदा चुटाए सनी हो जाथे जी। त दूसरा नंबर के अउ एकदम बारीक निकलथे, वो कइसे कथे? से, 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 सिनपिटिक, से, सिनपिटिक, से, से। अउ हमर छोकरा मन के एके ठिन हे ददा, घटररा भरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। गहरा नींद पड़े लगे, अब जइसे आधा रात होइस, अरे अर्धरात्रि होते ही, जइसे आधा रात होहे, राजा रानी बोले बड़ा विचित्र हो गे। एक सपना आना शुरू हुए, सपना आना शुरू हुए, आधा रात होते ही। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। हो जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। कभी राम बने, कभी श्याम बने, घन श्याम बने। पाप को मार दे, भक्त को उबार दे। ओ पाप को मार दे, भक्त को उबार दे। से बोल सीताराम भगवान की। जय हो। जइसे आधा रात होहे, राजा अउ रानी ल सपना आए लग गे। भानुमान राजा अउ सुबाला रानी ल सपना आथे ना, सपना बड़ा विचित्र होथे ना, का से का नइ देख डारे जी आदमी ह, जेला नहीं तेला देख डारथे। वो जनम में कभू, हाँ, साइकिल ल नइ देखे त वहाँ हेलीकॉप्टर में चघ गेंव कि सपना आत रहे। हाँ, अइसे होथे बड़ा विचित्र। कन्हो हा उड़ात हों कि सपना आत हों, कन्हो हा नदिया में तैरत हों कि सपना आत रथे। वो जनम में साइकिल नइ चला रहा ते वहाँ फटफटी चलात हों कि सपना आत रथे। मिही हा एक घाव वहाँ फटफटी ले बर चल दे सपना में। अब फटफटी ले बर गेंव त सब बातचीत तय हो गे गा, अतका अतका किस्त हे कि पूरा तय कर डारी। अब तय करिस त तो चाबी वाबी ल दी। अब जइसे चाबी ल दिस हे, चाबी ल धर के फटफटी ल चालू करत रहेंव, त वो पैती में अइसे बटन वाला नइ आ रहिस, अइसे लात मारे वाला रहिस गा। जइसे लात मार के मैं चालू करत रहेंव, वो पार के खटिया में वो सुते रहा। वो हा जी, मोर चुआ चंदा ला देख के भोरहा म झन रहा, मोरो बिहाव हो गे। अब वो पार के खटिया में वो सुते रहिस गा, जइसे लात मार के चालू करत रहेंव, भकरस ले ओला पड़ी, झनझनात ले उठ गे, सुते जतका मारत हस। हम का गलती कर डारेन? भात रांधत हन, साग रांधत हन, सरी काम बुता ल करत हन, सुते जतका मारत हे दाई, अइसे कि किहिस गा, त तो मैं उठेंव। देखेंव त का हो गे वो का? सुते जतना मारत हस। मैं कथों, मैं कहाँ मारत हँव? मैं फटफटी चालू करत हँव। कोन हे सुते जतना फटफटी चालू करथे ते ह? तब मैं बताएंव यार, मैं सपना सपनात रहेंव वो, बड़ा विचित्र होथे ना, का से का नइ देख डारे जी आदमी सपना में। जइसे आधा रात होहे, राजा रानी ल सपना आथे, त सपना में का देखत हे? राजा भानुमान राजा अउ सुबाला रानी का देखत हे? अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया रामा। शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया रामा। ज्ञान हे अकेला जग म, ज्ञान हे अकेला, ज्ञान हे अकेला जग म, ज्ञान हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा बड़ हे झमेला रे। कुछ बोल बानी बोल दे भैया, कुछ बोल बानी बोल दे भैया, कुछ बोल बानी बोल दे भैया, कुछ बोल बानी बोल दे। ज्ञान हे अकेला जग में, ज्ञान हे अकेला, ज्ञान हे अकेला जग में, ज्ञान हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा अबड़ हे झमेला। कुछ बोल बानी बोल दे भैया, कुछ बोल बानी बोल दे गा। कुछ बोल बानी बोल दे भैया, कुछ बोल बानी बोल दे गा। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, जयकारा जोरदार नइ होथे संत समाज। उच्च सार न मैं शुरू च लिखे हँव, राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम उसी का बेड़ा पार है। अब ये तन काबर मिले हे? ओकरेच बर तो तन मिले हे ना। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर, भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे ना। अब आज देख ले, जगह जगह भागवत होथे तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, यज्ञ मनसेच मन, कीर्तन मनसेच मन। धुन कन्हो गाँव बइला भइसा मन करथे? ए साल हमन रामायण करवाबो कि कथे, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ये तन ला पाके कहूँ भगवान के भजन करे, त समझ जो जीवन बेकार। त जीवन ला सार्थक करना हे, त सबला भगवान के भजन करे लागही ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम ना। सीताराम जप ले अवधपुर के सुहागा, सिया राम। हे सीताराम जप ले अवधपुर के सुहागा, सिया राम। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहागा, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहागा, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुहागा, सिया राम बोल। सीता राम जप ले अवधपुर के सुहागा, सिया राम बोल। बोलहू तब बनही ना, नहीं कीर्तन वाला कोटा उठा डारहू का तुमन। कइसे? मिलजुल के श्रोता वक्त ज्ञानी धी, सबको मिल के पुकार लगाबो त भगवान आही। अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ल नी पान ना। अउ उसने रहे रहती त फिंगेश्वरी में नी चिचियात रहतेन, इहाँ काय करे बर आ रहतेन? त सब ल पुकार लगाना जरूरी हे ना। कई झिन मन तो जय कहे बर सोचथे, जय। मान ले ओकर घर वाला के नाम होगे जय, हमला नाम लेत नी बने दई, हमर घर वाला के नाम हे जय, नितकुरा ससुर के नाम होगे जय, नी त कई ठिन नत्ता जेकर नाम ला लेत नी बने तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होही, तीन झिन मईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रही ते मन काकर काकर घर वाली हे, उदय, जती अउ जनक, ये तीनों झिन के घर वाली मन पेरा डोहारे ल गे रहा, उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय घर वाली देख डारिस गा। अब जइसे उदय घर वाली देखे का कहाथे, "अये, उदय, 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 उदय घर वाली।" ओकर बगल में जती घर वाली, ओ किलबिली होथे, "का जती भाई, का जती, का जती या, का जती, का जती घर वाली।" सबले छेव में जनक के घर वाली बोझा पेरा ल पटक दी, अउ गुर्री बना रही ते सांफी मुसवा ल अइसे थपक के धर डारिस, अउ थपक के धरे त जनक के घर वाली का कहाथे, "ए भागत रही तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रही तेला मैं धर डारेंव थपक के।" त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नहीं हे ता, आहत जनक हे बही, आहत जनक, आहत जनक के घर वाली देख। तीनों झिन मन सकलइस। ओ कहत हे, "कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस?" ओ कहत हे, "कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस?" उदे घरवाली कथे, "उ तनी जात रहिस तेला हम कहेन, उदे, हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाएन।" जतिक घरवाली कथे, "हमू का न का कि पूछेन, का जतिक?" जनक के घरवाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नइ हे, आह जनक।" तीनों झिन ला कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांड़ बोड़ी नइ लागिस। भोरहा में अपन घरवाला के नाम ला ले डारिस ता। हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। तो हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। से बोल सीताराम भगवान की। जय हो। राजा रानी ल सपना आए लग गे अउ सपना भगवान शिव जी दर्शन दे लग गे गा। राजा अउ रानी दुनों झिन ला सपना आथे, अब दुनों झिन ला भगवान शिव जी के दर्शन मिलत हे। शिव जी भानुमान राजा अउ रानी ल कहे लग गे, "राजन, तुहर घर में संतान हे, अउ संतान हे तेकर बर तुमन ला कर्म करे लागही न।" काबर? कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तसु फल चाखा। जे जइसे कर्म करथे वइसे ओला फल मिलथे। हाँ, का नाम? कुंती। कुंती सोनी के तरफ से भगवान के श्री चरण में 51 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आपके घर में रहा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। अरे जे जइसे कर्म करथे वइसे ओला फल मिलथे ना। त कर्म करे लागही तुमन ला, त काय कर्म करे लागही? शिव जी बताथे, भगवान विष्णु के मंदिर स्थापित करे लागही। कहाँ? तुहर पूर्वज मन लाने हे नदिया, तेकर तीर में। किस प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ओकर पूर्वज मन लाने रहिस नदिया, कदे नदिया ला? अरे महानदी ला, महानदी, जेला कोन मन लाने हे? भानुमान राजा के ओकर दादा चित्रवंत नाम के राजा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चित्रवंत राजा गंगा मैया लाने बर प्रयास करिस। अब भगवान ला निवेदन करिस त तो गंगा मैया आए बर तैयार हो गे, लेकिन कहे लग गे, "मैं शिव जी के जटा म विराजमान हूँ, त जटा ल निकल के जाहूँ, उही जगह मोर वास होही।" कि प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान शिव जी अपन जटा ले वो गंगा ल निकाल दिस। अब गंगा ल निकालिस, जे जगह मढ़ाइस, वो जगह के नाम हो गे का? ओकर नाम शिवा हो गे। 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 जगह के नाम शिवाहा। शिवाहा माने शिव हा वो जगह हावे, तेकर सेती ओकर नाम पड़िस शिवाहा, जेला आज सिहावा के नाम से जानथन ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी के वास, तेकर सेती ओकर नाम पड़िस सिहावा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी के जटा से गंगा मैया के अवतरण होइस। अब गंगा मैया निकल के ये छत्तीसगढ़ के जनता के कल्याण करिस। देखो, राजा चित्रवंत राजा काबर लानिस हे? प्रजा के कल्याण के खातिर। भगीरथी गंगा लानिस, त भगीरथी काबर लाने? अपन पूर्वज ला तारे बर। लेकिन राजा चित्रवंत जब गंगा लानिस हमर छत्तीसगढ़ में ना, त प्रजा के कल्याण के खातिर। इहाँ के मन भूखमरी म मरत हे भगवान, त भूखमरी म झन मरे, सब ल सिंचाई बर पानी मिल जाए। त दुनिया के कल्याण करे बर गंगा मैया लानिस, महानदी लानिस। अब महानदी लाने हे भगवान शिव जी कहे लग गे, तुहर पूर्वज मन के लाने नदी, जहाँ त्रिवेणी संगम हे, उहचे भगवान विष्णु के मंदिर स्थापित करना हे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। अब जइसे मंदिर स्थापित होही, पुत्र कामेष्टि यज्ञ करवाबे, तुहर घर में संतान ही कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। राजा अउ रानी ये दूनों झिन ला सपना आथे ना, देख भगवान के अइसे लीला, एक झिन आदमी एके ठिन सपना ल देखही, लेकिन दू झिन आदमी एके ठिन सपना ल देखथे ना। राजा घलो कुछ सपना ल देखथे अउ रानी घलो कुछ सपना ल देखथे। रानी सुबाला, अने ये कथा का हो, टीवी भी नइ देखाय ना, अउ जब ले टीवी आय, हमर असन कीर्तनकार ला बड़ा मरना होगे गा। वो सरी चीज ला टीवी में देखा देथे जी। रामलीला टीवी में, कृष्ण लीला टीवी में, महाभारत टीवी में, हरिश्चंद्र टीवी में, त हमन काला कहा? अब वो टीवी में देखाथे तेला कबे त आदमी टीवी ल देखही धुन हमर मुंह ल देखे बर मरत हे। कइसे? त नी सुने रहत इसने कथा ल कबे त चलथे। ये कौशल नंदनी, हाँ, उपन्यास के कथा हे ना ये। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हमर छत्तीसगढ़ के कथा, माता कौशल्या के जन्म प्रसंग आपके बीच में रखत हन ना। त कौशल्या नाम का सेती पड़िस हे, छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव होगे रहिस हे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव ले बिहाव हो कथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। कन्हो मोंगरा पाली ले आगे, ए मोंगरा, साजा पाली, ए साजा, मुड़ा गांव ले, ए मुड़ा, गदही डी, ए गदही, अइसे कि बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे। त छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव होगे रहिस, तेकर सेती ओकर नाम पड़िस कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। राजा भानुमान राजा अउ रानी सुबाला रानी, ये दूनों झिन ला सपना में भगवान भोलेनाथ मार्ग बता दिस, अउ मार्ग बता के अंतर्ध्यान होगे गा। अउ जइसे अंतर्ध्यान होइस हे, राजा रानी के नींद खुलिस गा। अउ जइसे नींद खुले हे, राजा रानी ल देखे अउ रानी ह राजा ल देखत हे। एक दूसरा ल बताय बर, आधा रात के कोन बतात रही, चल बिहन्ने कन के बताबो, अइसे किहिस फेर सुत गे गा। जइसे बिहन्ने होइस हे, बिहन्ने होते साथ राजा रानी ल बताय लग गे अउ रानी ह राजा ल बताय लग गे, राजा, मैं रात के सपना देखेंव। त का सपना देखे? त पूरा बताय लग गे, अइसे, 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 तहन अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। सब सपना ल बता दिस। अउ जब सपना ल बताइस हे, राजा घलो कहे लग गे, महूं उही सपना ल देखे हंव रानी, उही सपना ल महूं देखे हंव। भगवान भोलेनाथ के इच्छा हे, भगवान विष्णु के मंदिर स्थापित करना हे तीन रूप में, यानी बाल रूप, किशोर रूप अउ तरुण रूप, तीनों रूप में भगवान के मंदिर स्थापित हो जाय। एक ठिन मंदिर में, एक ठिन मूर्ति में तीन रूप होना ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। बालक रूप में रहय, किशोर रूप में रहय अउ तरुण रूप में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा भानुमान राजा चारों दिशा में घोषणा करवा दिस। घोषणा करवा के कहे लग गे, जो भी भगवान विष्णु के तीन रूप के एक ठिन मूर्ति बनही, तीनों रूप के एक ठिन मूर्ति ना, छोटे मोटे नहीं, एक ठिन मूर्ति तीनों रूप में, बाल रूप में, किशोर रूप में अउ तरुण रूप में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। ओला पांच गांव इनाम मिलही। राजा चारों दिशा में घोषणा करवा दे हे। अब घोषणा करवा हे त जगह जगह के मिस्त्री मन आके देखत हे, लेकिन मूर्ति स्थापित नइ कर सकत। भगवान विष्णु के तीन रूप के मूर्ति एके ठिन में, अब मूर्ति स्थापित नइ हो सकत हे, त तो भगवान भोलेनाथ लीला करिस, विश्वकर्मा ल पुकार लगाय लग गे, अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, अभी तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया रामा। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया रामा। आकर तुरंत, आकर तुरंत मंदिर को बना दो, मंदिर को बना दो, सिया रामा। आकर तुरंत, आकर तुरंत मंदिर को बना दो, मंदिर को बना दो, सिया रामा। हे लागे तुलसी के बहानी, तुलसी के बहानी, बड़ सुंदर रामायण, श्री राम कहानी सुन लो, सुन लो। मीठा मीठा लागे तुलसी के बहानी, तुलसी के बहानी, बड़ सुंदर रामायण, ये राम कहानी सुन लो, सुन लो। तुलसी के पानी, बड़ सुघर रामायण ये राम कहानी, सुन लो, सुन लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राजा रानी ला सपना म बात बताहे, ते बात के पूरा करे बर जगह जगह घोषणा करे थे, लेकिन कन्हो मंदिर बनाए बर तैयार नहीं होत हे। तब तो भगवान शिव जी विश्वकर्मा ल पुकार लगाए लग गे गा। विश्वकर्मा जब पहुंचिस, भगवान भोलेनाथ कहे लग गे, जब मंदिर ल बनाना हे तोला विश्वकर्मा के, यानी दुनिया के रचनाकार विश्वकर्मा महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। हाँ, स्वर्गीय श्री हरनाथ साहू की स्मृति में बिहान साहू की तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आपके घर में रहे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जय होवे भैया तोर, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोर, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोर, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोर, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। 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 जय होवे भैया तोर, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोर, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे विश्वकर्मा महाराज ला भगवान भोलेनाथ आदेश दे लग गे, भगवान विष्णु के मंदिर स्थापित करना है, तीन रूप के मंदिर बनाना है, मूर्ति बनाना है, बाल रूप, किशोर रूप और तरुण रूप। तब तो विश्वकर्मा महाराज मिस्त्री के भेष धारण करके राजा भानुमंत राजा कर कहे लग गे गा, मैं मंदिर बनाए बर तैयार हूँ महाराज, लेकिन मोर एक ठिन शर्त, मैं जब मंदिर बनाहूँ, ना कन्हो मोला देखे, ना कन्हो मोला रोके, ना कन्हो टोके कि। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। राजा भानुमंत राजा कहे लग गे, ठीक है, मोला शर्त मंजूर है कि। त तो विश्वकर्मा महाराज मंदिर बना के तैयारी करे लग गे, रातों रात में मंदिर ला बना के दिखा दूँ। भगवान विष्णु के तीन रूप के मंदिर, बाल रूप, किशोर रूप अउ तरुण रूप, एके ठिन मूर्ति में लइका घलोक दिखही, किशोर घलोक दिखही अउ जवान घलोक दिखही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। एक ठिन मूर्ति में तीन रूप, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। जैसे एक ठिन मूर्ति में तीन रूप बनात हे, देख, विश्वकर्मा महाराज जैसे रात होई, रात होते साथ, अनि मंतर ला पढ़ दिस गा, 1, 2, 3, 50, 2, ऐसे कर दिस। अउ ऐसे करिस तहन तो मंदिर बन के तैयार। देवता मन ऐसे करथे तहन ए जगह ले चिकमिकी निकलथे, सही। हाँ, मोरो निकलथे, फेर मोर अभी पानी झड़ी करे रही ते में फ्रिज बता। देवता मन ऐसे करथे तहन ए जगह ले ऐसे अंजोर निकलथे, ऐसे देखबे न गा। हाँ, ऐसे, अउ ऐसे करिस तहन तो बिल्डिंग बन के तैयार हो गे। अब बिल्डिंग बनी, अब बिल्डिंग बने के बाद में भगवान विष्णु निवेदन करे लग गे, जले विष्णु, थले विष्णु, विष्णु पर्वत मस्तके, ज्वालमाला कुले विष्णु, सर्व विष्णु जगतपति। भगवान विष्णु विश्वकर्मा महाराज पुकार लगाए लग गे। अब जैसे पुकार लगाइस, भगवान विष्णु आसन को छोड़ के गिरधारी मंदिर में प्रकट हो जाते हैं। मंदिर में प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ के गिरधारी मंदिर में प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ के गिरधारी मंदिर में प्रकट हो जाते हैं। सबके बिगड़ी तैं ह बनइया हो, बिगड़ी मोर बना देवो। तन कर दिया ना मन कर बाती, प्रेम के दिया जला देवो। प्रेम के दिया जला दे दाई, प्रेम के दिया जला दे। दासी मोला बना दे दाई, दासी मोला बना दे। तोने करे बेड़ा पार। ओ मैया शरण में आयो तोर दुआर। ओ दाई कौन करे बेड़ा पार। सबके बिगड़ी तैं ह बनइया, तोला बंदा के। ओ तोरे बोले बरे बेड़ा पार हो। ओ मैया शरण में आयो तोर दुआर। ओ दाई बोले बरे बेड़ा पार। ओ मैया शरण में आयो तोर दुआर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। भगवान विष्णु निवेदन करे लगे। अब भगवान विष्णु निवेदन करिस त तो विश्वकर्मा महाराज कर प्रकट हो गे गा। मंदिर बना हे, त वो मंदिर बना हे, तिहां भगवान विष्णु प्रकट हो गे। कहे लगे विश्वकर्मा ला, कइसे याद करेस विश्वकर्मा के? तब तो विश्वकर्मा कहे लगे, भले दुनिया भर ला मैं रचना कर सकथों महाराज, तोर मूर्ति के रचना मैं नइ कर सकूं। तोर तीन रूप के मूर्ति बनाए बर कहे हे राजा भानुमंत राजा हा, भगवान शिव जी के आदेश हे, अउ शिव जी के आदेश के पालन करे बर मैं तोला मूर्ति बनाना चाहत हूँ महाराज, तीन रूप में मूर्ति बनाना हे। त तो भगवान विष्णु कथे, ते मूर्ति बना के तैयार कर दे, मैं अपन लोचन ला ओमे लगा देत हूँ, वो तीन रूप में आ जाही कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान विष्णु मूर्ति बनाइस हे विश्वकर्मा महाराज, तेमे अपन लोचन ला दे दिस, अउ लोचन ला दिस तेकर सेती वो मूर्ति के नाम कहलाइस का? राजीव लोचन, राजीव लोचन नाम कहोगे भैया, नाम कहोगे सिया राम। राजीव लोचन, राजीव लोचन नाम कहोगे भैया, नाम कहोगे सिया राम। प्रभु तोर लीला गजब हावे भारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। प्रभु तोर लीला गजब हावे भारी, राम कथा में मन लगा ले संगवारी। राम कथा में मन लगा ले संगवारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। राम कथा में मन लगा ले संगवारी, हरि कथा में मन लगा ले संगवारी। प्रभु तोर लीला गजब हावे भारी, राम कथा में मन लगा ले संगवारी। हरि तोर लीला गजब हावे भारी, राम कथा में मन लगा ले संगवारी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान विष्णु अपन लोचन लगा दिस, अउ लोचन लगाइस हे तब तो भानुमंत राजा ला विश्वकर्मा महाराज बताए लगे, मंदिर बन के तैयार हो गे, भगवान विष्णु के तीन रूप के मूर्ति बन गे, यानी बाल रूप, किशोर रूप अउ तरुण रूप। त ओमे का करना हे? केवल ओकर वेशभूषा ल बदलना हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान विष्णु बता दिस, तोला कहीं करे के जरूरत नहीं हे, मोर लोचन हावे ओमे, अउ लोचन में सब खेल हे कि। आँखी छा तो बदलथे गा, अउ कहीं थोरे बदलथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उमर बाढ़थे ना त आँखी छा बस रहे रथे, तिही छा तोर रूप ल बदलही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब बाकी सब चीज हा, यानी ओकर साइज हा बढ़थे बस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान विष्णु विश्वकर्मा ल बता के चल दिस, समय समय पे ते मोर वेशभूषा बस ला बदलबे। यानी बिहन्ना कनिक भानुमान राजा ल बलाइस हे, अब बला के देखाइस त तो बाल रूप के दर्शन हो गे। भानुमंत राजा कहे लगे, ये तो बाले रूप के दर्शन होथे महाराज, अउ तीन रूप के दर्शन करना हे कहे। ते 12 बजे आबे न जी, 12 बजे आबे किही, नाश्ता पानी कर कुरा के लंच करे के बाद में फेर आइस गा भानुमान राजा। आके देखिस त फेर ओकर मेकअप ला बदल दे रहिस। ए दारी देखिस त किशोर रूप में, अब बाल रूप कहाँ चल दिस? उहीच मूर्ति ताय, ते कते जगह ला देखत हस? त तीन रूप के हे, ते दिन बुड़े आबे किही, दिन बुड़े आके देखिस तब तरुण रूप में, यानी तीन रूप में भगवान विष्णु के मंदिर स्थापित हो गे, जेकर नाम पड़िस राजीव लोचन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यानी भविष्य में आगे चल के रतनपुर के राजा एमन घलोक स्थापित करिस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब मंदिर जब तैयार हो गे, त तो ओकर उद्घाटन करे लग गे गा, कथा करवाए बर कोन ला बलाए लग गे? लोमस ऋषि महाराज ला। लोमस ऋषि के आश्रम में पहुंचे लग गे, काबर? गुरु के दरबार में जाना जरूरी हे। गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दो बताए। भगवान के पूजा से पहले गुरु के पूजा करना हे, त गुरु के दरबार में पहुंच गे, गुरु कर जाके निवेदन करे लग गे, महाराज, आपे मन जाके भगवान में प्राण स्थापित कर सकथो। आपे मन जाके ओमे प्राण स्थापित कर सकथो। लोमस ऋषि महाराज ला बलाइस, अउ लोमस ऋषि महाराज आके सुंदर सत्यनारायण के कथा करे लग गे गा। सत्यनारायण के कथा, ओम अपवित्रो पवित्रः सर्वेस्थां गतोऽपि वा, यः स्मरेत् पुंडरीकाक्षं स देहान्तरः शुचिः। छीत ले किस पहली से। कतको ते नहा धो के जाय रबे, वो पंडित देवता मन के बुता च ना। कतको नहा धो के जाय रहा, कतको नवा कपड़ा पहिन ले रहा, यानी दू बूंद छितवही चोहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर कथा पढ़े लगे। अब कथा करिस त तो लोमस ऋषि महाराज ला भानुमंत राजा कहे लगे, महाराज, पुत्र कामेष्टि यज्ञ करवाना हे कि हमर घर में एको झिन संतान नहीं हे, जेकर कारण से शिव जी सपना में बताय हे, भगवान विष्णु के मंदिर स्थापित करना हे, अउ पुत्र कामेष्टि यज्ञ से हमर घर में संतान आ सकथे। त पुत्र कामेष्टि यज्ञ करइया हमर छत्तीसगढ़ में रिहिस ना, आने जगह के मन नहीं रिहिस। सिंगी ऋषि महाराज हमर छत्तीसगढ़ के, लोमस ऋषि छत्तीसगढ़ के, इंचे के मन दवई ल दे। हव, लोग लइका नहीं आथे तेकर पूरा, हव, हिसाब किताब ला हमर छत्तीसगढ़ के बइगा मन जाने। अउ जतका सप्त ऋषि रिहिस ते मन पूरा अपन छत्तीसगढ़ में त रिहिस गा। अउ कहाँ पाबे ते? ते जान नगरी क्षेत्र में पूरा, वो पूरा सप्त ऋषि मन बइठे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जतका बइगा रिहिस ते हमर छत्तीसगढ़ में, दूसरा जगह के बइगा मन काट नहीं करे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब तो सुंदर पुत्र कामेष्टि।